आजकल के टूरी टूरा मन ला देखिया, अभी इंस्टाग्राम के जमाना हरे, त सुबह एमन के चैटिंग चालू होही ना, त शाम होते होते तक एमन सेटिंग हो जाही। ओकर बाद दूसरा तीसरा दिन एमन के ऐसे प्यार मोहब्बत वाला ऐसे ऐसे रील बनाए लगही ना एमन, कि एमन के रील ला देख के तुमन ला ऐसे लागही ना कि एमन ले बड़े आशिक कोई नहीं है दुनिया में। ओ जो हीर रांझा रहिस, ओहो मन काय रे भैया एमन के सामने, कुछ नो है। एक बार कबीर सिंह के मोहब्बत में तुमन ला शक होए लगही, लेकिन एमन के मोहब्बत में। लेकिन भैया, त इंस्टाग्राम में तोला प्यार मोहब्बत होए है, त इंस्टाग्राम में तो बहुत सारा आदमी है, महीना 2 महीना बाद फिर एमन के ब्रेकअप। ओकर बाद सीधा एमन छपरी से शायर बन जाथे। ब्रेकअप वाला ऐसे रील धकाधक धकाधक एमन लाही कि एमन के रील ला देख के ऐसे लागी कि एमन भैया हाँ सच्ची मोहब्बत करे रहिसे, सच्ची मोहब्बत। अबे साले हो, पढ़ाई लिखाई करे के उम्र में प्यार मोहब्बत नहीं होय, बस तुमन के हार्मोन ह जो है ना उछाल मारत रथे। ये जो हमर छत्तीसगढ़ी मूवी मन में देखबे त स्कूल मन में लव स्टोरी बतात रथे। जब तुमन कॉलेज वगैरह में चल रहा ना, जब हार्मोन ह सही जगह आ जाही ना, जब फ्यूचर दिखही सामने कि मोला का करना है करके, ओ समय जब तुमन ला प्यार मोहब्बत होही ना, जे लड़की या लड़का से, ओ हर सच्ची मोहब्बत। अभी मोर यूट्यूब चैनल राजेश चंद्रा सर्च करके देखा एक बार, ओमा एकदम तगड़ा वाला रोस्ट वीडियो लेके आया हूँ, ब्रेकअप चोचला करके, जाके देखा एक बार। तुमन के डाटा वसूल नहीं हो जाही त कहो का, ओकर बाद आके मोर इंस्टाग्राम में मोला कह सकत हा भाई कि हाँ मजा नहीं आइस, ऐसे करके बता सकत हा, ठीक है।